अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम मुहासबो में मां वही मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, मुहासबो प्रोग्राम में जी तव्हां स्क्रीन ते असो लाइव नंबर ॾिसी रहा हूंदा ऐं असांखे तव्हां लाइव कॉल करे प्रोग्राम में शामिल थी सघो था। पंहिंजे के भी मसले कंहिं भी शिकायत जे लाइ प्रोग्राम में असांजा ख़ुसूसी मेहमान आहिनि वॾे वज़ीर इंस्पेक्शन टीम जा सरबराह हाजी मुज़फ़र शुजरा साहब। वॾी महिरबानी शुजरा साहब तव्हांजूं शिकायतूं ॿुधंदा ऐं कोशिशि कंदा उन्हनि खे हल करण जूं। त तव्हां स्क्रीन ते असांजो नंबर ॾिसी रहा हूंदा, हाणे तव्हां असांखे कॉल करे असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था। शुजरा साहब, प्रोग्राम मुहासबो में जीअं त असांखे कॉल्स भी ईंदियूं रहंदियूं ऐं पंहिंजूं शिकायतूं भी जेके आहिनि से कॉलर्स तव्हां ताईं पहुचाईंदा रहंदा। लास्ट प्रोग्राम जे हवाले सां जेकॾहिं असां ॻाल्हि ॿोल कयूं त कहिड़ा मसइला, जीअं तव्हां चयो त रिटन में भी तव्हां उन्हनि सां राब्तो कंदा आहियो? ये सभी मुख़्तलिफ़ माण्हुनि जा मसइला आहिनि जी। कंहिं वटि पाणी कोन्हे, कंहिं वटि बिजली कोन्हे, कंहिं वटि रोड रस्ता कोन्हनि, कंहिं वटि स्कूल अस्पताल कोन्हनि। उहे माण्हू वीचारा जेके नथा पुॼी सघनि या ऑफिसर जेके उनखे लिफ्ट कोन था कराइनि त पोइ उहे वीचारा हिते असांजे हिन प्रोग्राम में कॉल कंदा आहिनि ऐं सुबुह जो वरी मां उनखे रिस्पॉन्स ॾींदो आहियां। इन ते ॻाल्हि ॿोल भी कंदा रहंदासीं ऐं तव्हां खां हिन जो अपडेट वठंदा रहंदासीं। गॾोगॾु असां पंहिंजूं कॉल्स भी प्रोग्राम में शामिल कंदा रहंदासीं। मोहम्मद ख़ान सूमरो आहिनि, कंबर मां हिननि असांखे कॉल कई आहे। हेलो, अस्सलाम वालेकुम। जी अदा ॻाल्हायो हाजी साहब सां। वालेकुम सलाम अदब। सुमरा साहब नंबर तो ॿुधायो। हाँ 40178। ठीक है सुमरा साहब, हाणे थी सके तो हिन जून जे महीने में तव्हां कमु करे ॾियनि सीसी स्ट्रीट। जेकर जून जे महीने में नथा करे ॾियनि त पोइ वरी नए सां ॾिसंदासीं। बहरहाल सुभाणे वरी उनखे थोरो इंजीनियर साहब खे चवंदासीं त महिरबानी करे तव्हांजो इहो सीसी फ्लोरिंग थी वञे त तमामु सुठी ॻाल्हि आहे। बिल्कुलु बिल्कुलु, छो चवंदासीं, असां वेठा थियल आहियूं तव्हांजे ख़िदमत लाइ त वेठा आहियूं न। शुजरा साहब, ॻाल्हि ॿोल कईसीं पई गुज़िरियल प्रोग्राम जे हवाले सां, जिन कॉलर्स असांखे फ़ोन करे पंहिंजा मसइला ॿुधाया हुआ त उन्हनि जे हल जे हवाले सां उनमें पहिरियों हिकिड़े अहमद अली साहब जैकाबाद खां फ़ोन कई त मुलाज़िम आहियूं पका कोन थिया आहिनि। मां चयो तव्हां इहो मोकिलियो मूंॾे, इहो जेको आहे पंहिंजो सभु ठाहे मोकिलियो त मां उनखे सेक्रेटरी साहब खे मोकिले छॾियां ताकी, छो जो गवर्नमेंट ऐलान कयो आहे त जंहिंखे 5 साल थिया आहिनि उन 5 साल वारनि खे पको कयो वेंदो। हिननि ग़रीबनि सां को कंहिं चङी तरह हाल अहिवाल कोन कयो। मां हिनखे चयो त पंहिंजे ऑफिस मां कागज़ फॉर्वर्ड कराए सेक्रेटरी ॾे मोकिलियो। सेक्रेटरी साहब जेको आहे इहो चीफ मिनिस्टर साहब खे समरी पुटअप कंदो ऐं समरी पुटअप थींदी त पोइ चीफ मिनिस्टर साहब हुनखे परमिशन ॾींदो, पोइ सभु माण्हू पका थींदा। त उहो मां ॾसियो अथव। हाणे अलाह करे पाण कनि थोरी हिमत माण्हू त। मां हिकिड़े कल्ह वसीम अब्बास हिकिड़े फ़ोन कई, मां हिनखे 2 ॾींहं 3 ॾींहं मुसलसल कॉल कयो, मुंहिंजो रिंग वञे पई पर फ़ोन कोन कयईं। माण्हू अहिड़ा माण्हू बि आहिनि हिन दुनिया में। इहो असां ज़रूरु चवंदासीं त जॾहिं तव्हांखे कॉल वञे थी त तव्हां उहो कॉल रिसीव कयो त जीअं तव्हांजो मसइले जे शिकायत तव्हां असांजे प्रोग्राम में लाइव ॾियो था, उहो तव्हांजो मसइलो हल थी सघे। ख़ाकी रानीपुर मां असांखे कॉल कई आहे। हेलो, अस्सलाम वालेकुम। जी अदा, कहिड़ो मसइलो आहे तव्हांजो? छा मसइलो? नंबर त लिखिया था तव्हांखे? नंबर 0346 हा दा 0346 54 31 500। 500। मसइलो छा हुयो? मसइलो नहीं हो जितनी आपकी रविया है कि पूरे दिन दी के इतला के ताई काम नहीं था होंगे सही कराया था के ने फलान की 2 महीना किया महीनों नहीं ये को वनो ना आदर काटे तकलीफ है वनो रान को केस में कराओ गरीब मां खबर आता है। तकलीफ तो करनी पवंदी थोड़ी घणी यार, तकलीफ कंदो त ठीक है। वरी सुभाणे
सुभाणे डीसी साहब खे चऊं था त हाज़िर तव्हांजो कमु करे पर तकलीफ़ करणी पवंदो जेको बि हुजे चवंदासीं असां तव्हांजो ग़रीबनि जो कमु न कंदो पोइ कीअं रहंदो हुते ख़ाकी रानीपुर मां असांखे कॉल कई यकीनन पंहिंजे कम जे लाइ 2-3 चकर हणणा पवंदा पर शुजरा साहब माण्हू एतिरा थकिजी पिया आहिनि ऑलरेडी हिते कॉल करण खां अॻु में चकर हणी करे या फ़ोनूं करे करे पोइ चाहिनि था त तव्हांजे हिकिड़े कॉल सां ई असांजे प्रोग्राम जे ज़रिए जेके कोशिशूं एफर्ट्स तव्हां वठो था इन्हनि जूं शिकायतूं ॿुधी करे त इन्हनि जो मसइलो जल्द खां जल्द हल थी सघे उहो त हाणे दुआ कनि अलाह करे को अहिड़ी मूंखे पावर मिली वञे ताक़त मिले जो ग़रीबनि जो सभिनी जो कमु करे सघां बहरहाल पोइ बि घणो कमु थिए थो पियो माण्हू रिस्पॉन्स मिले थो पियो पर असां में शायदि मां पाण सिंधी आहियां न थोरो असां में सुस्ती आहे असां हिकु दफ़ो वियासीं ॿियो दफ़ो वियासीं टियों दफ़ो जेके न वियासीं ऑफिसर न मिलियो पोइ चवंदा ॿाहिरि खॾ में पियो वञी कम खे असांजी रोज़ु तकलीफ़ कयो आहे जीअं साईं चए पियो त हाणे रानीपुर खां असां रोज़ु किरायो भरे वञूं था रानीपुर ऐं ख़ैरपुर ईअं गॾिया पिया आहिनि ऐं ज़ाहिर आहे जेकॾहिं पाण वेंदो ख़ैरपुर हूअं बि हिनजो ज़िले जो कैपिटल आहे सो जेकॾहिं वेंदा हुते डीसी साहब अॼु न मिलियो सुभाणे न मिलियो ॿिए ॾींहुं मिलंदो आख़िर मिलंदो ऐं मिलंदो त कमु थींदो पर असांजा माण्हू थकिजी था पिया अलाए छो मां त चयो आहे सभिनी माण्हुनि खे त मां कुझु कोन थो करे सघां जेसिताईं तव्हां कुझु न कंदव पाण कंदा असांजे इन प्लेटफॉर्म जे ज़रिए तव्हां एफर्ट्स वठो था तव्हां ताईं शिकायतूं पहुचनि थियूं त माण्हुनि खे घुर्जे त उहे पाण बि थोरियूं घणो 2-3 चकर हणनि छो त असां वटि चकर हणण खां सवाइ त कमु थींदो ई कोन हिकिड़े दफ़े असां पाण ॾिसो हिते टाइम तव्हांखे ॾियूं था ग़रीबनि जे करे हिते वेठा आहियूं वरी उतां वञी फ़ोन करे उनखे ॻाल्हाईंदो आहे हिकु दफ़ो न 3-3 दफ़ा 4-4 दफ़ा फ़ोन करे पुछंदा कमु थियो न थियो कमु न थियो तव्हां फलाणे सां मिलो वञी पोइ हुन सां मिलंदा आहिनि न मिलंदा आहिनि उहो मिलण बि नथा चाहिनि त पोइ हाणे कमु कीअं थींदो कॉलर असां सां लाइन ते आहे शिकारपुर मां असांखे कॉल कई आहे मंज़ूर अली हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम मंज़ूर अली यार वापस जनाब सारो दारो खां मुजादा बाकी सलाम शिकारपुर जी कुछ आयो भेण जी अदा कहिड़ो मसलो आहे तव्हांजो साईं वॾा साईं अस्सलाम वालेकुम बाबा साईं वालेकुम सलाम अदा तव्हांजो जेको आहे न डीओ साहिबु उनखे चार्ज मिलियल आहे शिकारपुर वारे खे तव्हांजी जेकॾहिं इहा जांच करणी आहे मिलियल आहे त ठीकु आहे न त मां हिते पुछियोमि सेक्रेटरी साहिबु वियो आहे ॿाहिरि उहो अची वेंदो सुभाणे जेकॾहिं न मिले हा ठीकु आहे बिल्कुलु तव्हांजी जीनन मसइलो आहे तव्हांजो DDO हुननि चयो त असां पावर ॾेई छॾिया DO खे हाणे ख़बर न आहे DO वेहे थो नथो वेहे उहा ॿी ॻाल्हि आहे बाक़ी DO खे हुन मां त पुछियोमि ऑफिस खां ॿियो सेक्रेटरी साहिबु वियो आहे ॿाहिरि उहो सुभाणे अची वेंदो सुभाणे मां हुन सां ॻाल्हाए वरी तोसां ॻाल्हाईंदुसि पोइ ऐं तोसां ॻाल्हाए वरी नंबर ॿुधाए छॾ ॿीहर हा 35 14 834 गर्मी तो कोन शुरू थी आहे न गर्मी तो कोन शुरू थी आहे न महिरबानी मंज़ूर अली शिकारपुर में असांखे कॉल कई शुजरा साहब 2-3 महीननि खां इहे असांखे शिकारपुर जे हवाले सां फ़ोनूं अचनि पियूं DDO जी मुक़ररी जे हवाले सां तव्हां ॿुधायो त DO खे पावर्स ॾिना विया आहिनि पर मुंहिंजे ख़्याल में उते अहिड़ी का सूरत हाल कोन्हे इंतिज़ामी इलाही मसइलो आहे जंहिंजे करे एॾी ग़फ़लत एॾी लापरवाही एतिरे अरसे खां हीअ त हाणे कमाल जी ॻाल्हि आहे मां जॾहिं हुननि खे फ़ोन कयां उहो चवंदासीं असां त DO खे पावर ॾेई छॾिया DO उते वेहे कोन थो सुभाणे मां हिन जो पको इलाजु करिणो पवंदो मां पाण वञी इनशाला ताला जो पको इलाजु मंज़ूर साहिबु वीचारो चोथों दफ़ो हे चोथों टाइम अथव हा काफ़ी दफ़ा असांखे शिकारपुर में हवाले सां कॉल आयूं आहिनि नादिर मयसर असांखे कॉल कई आहे मुंहिंजे ख़्याल में दादू मां इन्हनि असांखे कॉल कई आहे हेलो अस्सलाम वालेकुम जी अदा हिकिड़ो मिंट नंबर ॿुधायो था मयसर पंहिंजो नंबर लिखायो था फ़ोन नंबर हा 30 हा 43
90 71 90 ये तो घणा थी यार। न ठीक है। हाँ ठीक है। ठीक है नादर अली कम कौन सुविधा आगे तक गाला सर या कम एक कम ना अदान सुभाणे तोसां ॻाल्हाईंदो तुंहिंजो आवाज़ कटिजे पियो सही सम्झ में न पियो अचे सुभाणे मां फ़ोन ते ॻाल्हाईंदोमांइ या ॿिए ॾींहुं त पोइ फ़ोन महिरबानी करे खणिजो हाणे हिते त घणा माण्हू अहिड़ा आहिनि त फ़ोन ई नथा खणनि न मां करे करे थकी पवंदो मां हिते तव्हां ग़रीबनि लाइ वेठो आहियां उतां बि तव्हां ग़रीबनि लाइ फ़ोन कयां थो पियो पोइ तव्हां जेकॾहिं फ़ोन न खणंदव त मूंखे त शिकायत थींदी तव्हां खां जेके भी कॉलर्स असांखे कॉल कनि था तव्हां काइंडली रिस्पॉन्स कंदा कयो फ़ोन खणंदा कयो ऐं हिकु दफ़ा न 2-3 दफ़ा तव्हांखे चकर हणणा पवंदा तॾहिं वञी करे तव्हांजो कमु थी सघंदो शिकारपुर जो इहो मिसाल असांजे साम्हूं आहे जो तव्हांखे इतला ॾिना विया आहिनि त उते मुक़ररी थी चुकी आहे या पावर ॾिना विया आहिनि डीओ खे ऐं असां वटि जेके वीचारा कॉलर्स कॉल कनि था त उहे इहे ई शिकायत कंदा त उते कंहिंजी बि अहिड़ी मुक़ररी न थी आहे सुभाणे मां डीओ खां पाण पुछंदुसि पोइ मां सेक्रेटरी जंहिं मूंखे चयो त साईं असां माण्हू रखी छॾियो अथसि त उन खां ॿीहर पुछंदुसि पोइ हाणे ख़बर न आहे हले ऑफिसरनि खे कहिड़ी मार आहे जो एॾो कूड़ थियण जो मूंखे चवंदा सर कमु थी वियो आहे होॾे ग़रीबनि जो कमु कोन था कनि यूसुफ असांखे कॉल कई आहे गोलारची मां हेलो अस्सलाम वालेकुम यूसुफ जी अदा कहिड़ो मसलो आहे तव्हांजो असांजो मसलो इहो आहे त असांजे ॻोठ में जेको स्कूल आहे उन जी व्यवस्था आहे ॻोठ में गोला अदा तव्हांजो असांखे हॉस्पिटल कोन्हे अदा पंहिंजो नंबर लिखायो पहिरीं पंहिंजो नंबर लिखायो फ़ोन नंबर लिखायो हा लिखो जी 0344 जी 32 जी 32 अदा 3275 जी 172 जी जी अदा ॿुधायो मसलो अदा हाणे हॉस्पिटल दाने हाँ यूसुफ ॻाल्हि ॿुध जेकॾहिं ॻाल्हि ॿुध था जेकॾहिं उते इस्पताल न आहे इस्पताल न आहे त इस्पताल गोलारची में आहे मौजूदु गोलारची तव्हां घणो परियां हा पोइ हाणे 12-10 किलोमीटर त इस्पताल त कोन खोलंदी गवर्नमेंट न हा सुभाणे तोसां ॻाल्हाईंदुसि मां अदा तव्हां असांखे जेको बि कॉलर कॉल करे महिरबानी करे कोशिशि कंदा कयो त कंहिं अहिड़ी जाइ ते ॿियो जितां सिग्नल प्रॉब्लम न हुजे ऐं पंहिंजी टीवी जो वॉल्यूम महिरबानी करे बंदि करे छॾींदा कयो त जीअं तव्हां जेका कॉल कयो था तव्हांजो मसइलो बि असां ताईं पहुची सघे ऐं जेका असां जे प्रोग्राम जे ज़रिए तव्हां ताईं ॻाल्हि पहुचाई थी वञे तव्हां बि उहा ॻाल्हि क्लियर ॿुधी सघो सम्झी सघो ॻाल्हि ॿोल हले पई प्रीवियस प्रोग्राम जे हवाले सां त उन में कहिड़ियूं शिकायतूं या कहिड़ा मसइला हिन वक़्त ताईं जेके आहिनि उन जा हल थी सघिया आहिनि किथे किथे कहिड़ो रिस्पॉन्स मिलियो आहे उते लाड़काणे में फतेहपुर आहे उतां जो स्कूल हो मां ॻाल्हायमि डीओ सां डीओ खे चयुमि त साईं हाणे जेके फतेहपुर जूं छोकिरियूं आहिनि 2 हिकु ॿिए पासे रखियल आहिनि त इहा परमिशन वठणी पवंदी सेक्रेटरी साहिब खां त छो जो NTS जैन जन यूसिन में पास कयो अथऊं उन्हनि छोकिरनि या छोकिरनि त उन्हनि खे उते रखनि था पिया उते ट्रांसफर कोन था पिया छो जो जेकॾहिं कोटा में उन UC जी उन छोकिरी खे या उन छोकिरे खे मिली आहे त पोइ उनखां कढणु ॾाढो ॾुखियो थींदो आहे पर हिननि जो जेको मसइलो हो फतेहपुर वारनि जो त हिन जो मसइलो इहो हो त उन असांजे डीओ खे चई छॾियो त डीओ खे नंबर बि ॾिनो अथसि ऐं उनखे चयो अथसि त जेके 2 छोकिरियूं होॾो जूं आहिनि त उनखे फतेहपुर ट्रांसफर करे ताकी फतेहपुर वारनि सां थोरी भलाई थी वञे बाक़ी होॾे ॿियूं छोकिरियूं जेकॾहिं अचनि थियूं त पोइ होॾे ॿियूं छोकिरियूं रखे सही गॾोगॾु पंहिंजी कॉल्स बि वठंदा वेंदासीं महबूब अली हैदराबाद मां असांखे कॉल कई आहे हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम जी तरह खुश है जी अदा मुंहिंजो साईं जन खे अर्ज़ु आहे त मां सन टेक्निकल एजुकेशन जो मुलाज़िम आहियां मूंखे कोटड़ी हैदराबाद में सरकारी क्वार्टर लॉट थियो आहे जीअं ते पुलिस वारे जो कब्ज़ो आहे हा नंबर ॿुधा पहिरियों नंबर त ॿुधा 0300 हा 367
हाँ 1985। पुलिस वाले बदमाशी करे कब्जो क्या? जी सर, उन्हें कब्जा में DI सर्टिफिकेशन नहीं आ जाती उन्हें को भी अमल न करे थे। ठीक है महिरबानी करे मुझे हेल्प कई वजी। सुभाणे तोसां ॻाल्हाईंदुसि जी सर। पाण SP खे चवां त पाण हुनखे खला आणंदो। सर वरी महिरबानी, अल्लाह सां ख़ुशि कंदो। ओके साईं, ओके, महिरबानी तव्हांजी। महबूब अली हैदराबाद में असांखे कॉल कई। नाज़रीन तव्हां स्क्रीन ते असांजो लाइव नंबर ॾिसी रहिया आहियो। असां तव्हां इन नंबर जे ज़रिए असांखे कॉल करे असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था ऐं पंहिंजो को बि शिकायत या को बि जाइज़ मसइलो जेको तव्हांजो हल न थी सघंदो हुजे उन हवाले सां तव्हां असांजे प्रोग्राम में पंहिंजी शिकायत बि ॿुधाए सघो था। शुजरा साहब असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि। शुजरा साहब, हिक खां वधीक मसइला आहिनि। तव्हां सम्झो था त जेका ॾाढाई जेके ऑफिसर आहिनि उहे हेठियां माण्हुनि जा जाइज़ मसइला बि हल नथा कनि ऐं करप्शन जे हवाले सां हिन वक़्तु जेके क़दम खयां था वञनि उन जे बावजूदि नंढी नंढी सतह ते इहे मसइला आहिनि। पोइ इहो छाजे करे मसइला हल नथा थी सघनि? ऑफिसरनि खे को ख़ौफ़ कोन्हे, ड्यूटी नथा कनि, या हिते बि को करप्शन वग़ैरह जो मसइला थियनि था? मां वरी बि चवंदुसि त असांजा MP साहिबान, असांजा मिनिस्टर साहिबान केतिरे दफ़ा तव्हांजे प्रोग्राम में चयो, वरी बि मां हुनखे रिक्वेस्ट कंदुसि त महिरबानी करे ग़रीबनि सां वञी मिलनि ऐं उन्हनि जा मसइला हल ऐं इन हवाले सां बि रिसेंटली कुझु ॾींहं अॻु में ख़बर लॻी हुई त पार्टी जे चेयरमैन वज़ीरनि खां, मिनिस्टरनि खां, MNAs MPs खां रिपोर्ट तलब कई आहे त तव्हां पंहिंजी कारकर्दगी रिपोर्ट, इहे सिर्फ़ु लफ़्ज़ी ॻाल्हियूं हुजनि थियूं छो त हर 6-8 महीने असां इहा ख़बर चेयरमैन साहिब त बिल्कुलु ॾाढो स्ट्रिक्टली चवंदो आहे त भई हर शइ थियणु खपे सिंध जे माण्हुनि जे लाइ। जो सिंध जा माण्हू असांजा आहिनि, असां सिंध जा वारिस आहियूं, इन करे चेयरमैन साहिब त हर वक़्तु हुनखे चवंदो आहे सिधा हलो। लास्ट टाइम जॾहिं चेयरमैन साहिब मीटिंग कई त मूंखे स्पेशली मुंहिंजी टीम खे घुराए विहाईंदो हो त भई जेके जेके मसइला हुजनि त तंहिं महिल ई चवंदो भई हीउ मसइलो जांच करे ॿुधायो त हीउ ऑफिसर सही चवे थो या ग़लति चए थो। पोइ जेकॾहिं असां हुन वक़्तु ॿुधाए पिया हे शइ मसइलो आहे त उन वक़्तु उहो ऑर्डर पास पियो करे। बिल्कुलु करणु घुरिजे छो त ही सिंध जो अवाम आहे, वोट वठी करे इन्हनि खां इक़्तिदार में अचनि था, पोइ इन्हनि जी जेका आहे सा पोइवारी त लहनि न, इन्हनि जी मालिकी त कनि त माण्हू कहिड़े अज़ाब में भोॻनि। मां अर्ज़ु कयुमि न इहो त असांजा MP मिनिस्टर साहिबान खे वधीक थोरी महिनत करणी पवंदी ऐं महिनत इन करे करणी पवंदी जो असांजा इहे जेके आहिनि अवाम असांजा वारिस आहे ऐं उहे वीचारा पीपुल्स पार्टी खे रफ़ीक जी बिल्कुलु रफ़ीक सूमरो असांखे कॉल कई आहे। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम, भाई कहिड़ा हाल आहिनि? जी अदा ठीकु ठाक, तव्हां ॿुधायो किथां पिया ॻाल्हायो? अॼु मां शिकारपुर मां ॻाल्हायां पियो। शिकारपुर मां। जी अदा पहिरीं पंहिंजो नंबर लिखाए छॾियो। अॼु नंबर मुंहिंजो लिखो 033 जी 71 जी 43 631 631। जी अदा छा मसलो आहे तव्हांजो? अॼु मसइलो मुंहिंजो इहो आहे त मां कारपेंटर आहियां, हिकु मिस्किन माण्हू आहियां, जतो ई आहे पंहिंजो पनियाकल जो उहो गौरव मुलाज़िम आहे जी। मुंहिंजा 53,000 त 2 सालनि खां कोन थो ॾे, दाबा ॾे थो। मां मिस्किन आहियां, हिन टाइम मुंहिंजी माज़ूर जी हालत आहे, चङी मुंहिंजी बग़ल आहे, साईं जन गर्ज़ आहे त मां सां इहा महिरबानी कनि मूंखे हुन वठी ॾियनि। रफ़ीक भाउ ठीकु आहे त सुभाणे तोसां ॻाल्हाईंदुसि, पोइ चवंदासीं हिनखे SP साहिब खे। SP साहिब तव्हांजो शिकारपुर में सुठो माण्हू आयो, इनशाला इनखे चवंदा हा पनियाकल त उहो पनियाकल तोखे वञिणो पवंदो या मां पनियाकल जे हुतां जे SP खे चवां त उते बि सुठो SP आयो आहे हाणे उहो उनखे तोखे वञिणो त पवंदो न भाउ, जाॾे तोखे मोकिलियो होॾे वञिणो पवंदो। पोइ ठीकु आहे, सुबुह तोसां ॻाल्हाईंदुसि, पोइ तोखे हुते SP सां ॻाल्हाए पोइ होॾे मोकिलींदुसि तोखे। ठीकु आहे न दादा? न का ॻाल्हि। महिरबानी रफ़ीक सूमरो शिकारपुर मां असांखे कॉल कई। शुजरा साहब कॉल्स बि वठंदा रहंदासीं, प्रोग्राम जे सिलसिले खे बि जारी रखंदासीं, पर हिते असांखे ब्रेक बि वठिणो आहे। त नाज़रीन वक़्तु आहे ब्रेक जो, वठूं था मुख़्तसिर ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन, कॉलर असां सां लाइन ते आहिनि। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी PNW कम्युनिटी मिडवाइफ थरपारकर मां ॻाल्हाए रही आहियां। जी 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 मुंहिंजो ऑर्डर थियो हो, हींअर जेको हरिया दुकान ते हो मुंहिंजो ऑर्डर थियो हो सेक्शन पोजीशन खणी जी पर मुंहिंजो ऑर्डर थियो सेहत खाते में कम्युनिटी मिडवाइफ जो। ठीकु आहे आदी, तोसां सुबुह ॻाल्हाईंदुसि। तव्हां हुते नंबर पंहिंजो लिखाए छॾियो। ईअं न आदी, हुते बंदि कंदो तव्हां, असां TV बंदि कंदा पोइ हुते तव्हां नंबर लिखाए छॾिजो, पोइ
शुजरा साहब इन तरह जो भी खोड़ असांखे कॉल्स अॻु में बि रिसीव थियूं आहिनि त जेके पोज़ीशन खणनि था जेके सुठे नंबरनि सां अहिड़ा इम्तिहान पास कनि था उन्हनि खे ऑर्डर नथा मिलनि उन्हनि जे बजाए सिफ़ारिशी माण्हुनि खे ऑर्डर मिली था वञनि उहो ॿुधायो न त इहे करप्शन जे करे माण्हू खे हिते NTS जा एतिरा मास्टर पास थियल आहिनि लास्ट टाइम बि मां ज़िक्र कयुमि त हिकिड़ी मिनारिटी जी आहे दीवान आहे उन जी न्याणी वीचारी 6 महीननि खां वठी हुते हुनजो पीउ ईंदो आहे घुमी घुमी मोटी वेंदो आहे हुनखे रोज़ु चवंदा आहिनि अॼु था कयूं सुभाणे था कयूं सो इहो प्रॉब्लम आहे वाक़ई त ईअं कोन थो थिए त हुननि खे जेको आहे रिस्पॉन्स पूरो मिले ऐं रिस्पॉन्स न मिलण जे करे माण्हुनि खे इलाही तकलीफ़ थिए थी पई इन करे हू वीचारा असांखे कॉल कनि था पिया त उहो सम्झनि था त थी सघे थो अलाह करे साईं हितां हिननि जो मसइलो सिंध टीवी जे प्लेटफॉर्म ते हल थी वञे अब्दुल समद अब्बासी असांखे गंबट मां कॉल कई आहे हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम जी अदा छा मसइलो आहे तव्हांजो अजी मसलो मुंहिंजो जीअं ना जेको मुंहिंजो हल नथो कयो वञे जी मां साईं जन खे अर्ज़ु कंदुसि त मूंखे बांदा एसी साहब गंबट एसी असिस्टेंट कमिश्नर ज़मीर हुसैन जागरण साहब उन्हनि मूंखे 240 गोरियूं सेंक्शन करे ॾिनियूं जंहिंमां मूंखे 100 गोरियूं मिलियूं बांदा मां मुंहिंजी कणिक रुले थी पई 150 गोरियूं अञा रहे थी जी जेको गुदाम में पुलिस इंस्पेक्टर आहे उन मूंखे चयो त जेको आहे मूं वटि 100 खां मथे टारगेट न आहे ऐं तव्हां टारगेट पूरो थी वियो आहे बिल में मसइलो थी रही पोइ मूंखे फॉरवर्ड कयईं जेको आहे रिबा आहे पुलिस मोहम्मद अली गुजर ते अदा तूं नंबर लिखा पहिरियों नंबर लिखा पंहिंजो नंबर 03000 03000 हा 811 055 भाई साहब सुबुह तोसां ॻाल्हाईंदुसि हीउ मसइलो आहे वाक़ई बारदान जो छो जो गवर्नमेंट जेको आहे तक़रीबन 11 लख टन ख़रीद कंदी पूरे सिंध मां ऐं जेको सिंध में क्रॉप थियो हाणे फसल थियो आहे तक़रीबन 60 इहो थिया 60 लख टन थियो आहे हाणे गवर्नमेंट 60 लख टन त वठंदी कोन इन करे 11 लख टन वठंदी त 11 लख टन में जे लाइ मसइलो थींदो न तव्हां सभिनी लाइ इहो प्रॉब्लम आहे पोइ बि इनशा ताला सुभाणे हुन सां AC सां ॻाल्हाए करे AC सां बि ॻाल्हाईंदासीं DC सां बि ॻाल्हाईंदासीं पोइ तव्हांखे जेको चयो हुओ घटि में घटि उहो बारदानो मिली वञे ताकी तव्हांजो मसइलो हल थिए इहो पूरे सिंध में मसइलो आहे बारदाने जो उहो इन करे जो असांखे गवर्नमेंट खे 11 लख टन ख़रीद करणी आहे जॾहिं त हाणे जेको क्रॉप फसल थियो आहे 60 लख टन जो हाणे 60 लख टन गवर्नमेंट कीअं वठंदी जेकॾहिं गवर्नमेंट इहो बारदानो बंदि करे चवे त भई नथा वठूं पोइ माण्हू काॾे वेंदा इन करे गवर्नमेंट त इहा सब्सिडी ॾिनी आहे तव्हां सभिनी खे ऐं चयो अथव त भई जेतिरा असांखे जेतिरो ख़रीदार आहे जेतिरो उन्हनि जो ओतिरो ई ख़रीद कंदा वधीक त ख़रीद कोन करे सघंदा इन करे इहो प्रॉब्लम थींदो थोरो घणो पर सुभाणे तोसां ॻाल्हाईंदुसि पोइ इनशा ताला जेको बि हूंदो फर्दर उहो तव्हांखे ॿुधाईंदासीं इनशा हैदराबाद में असांखे शफ़क़त कॉल कई आहे हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम अदी कीअं आहियो ठीक ठाक अदी पंहिंजो नंबर हिते न लिखाइजो नंबर जॾहिं तव्हां पंहिंजो मसइलो ॿुधाए छॾींदव त असांजो कंट्रोल रूम तव्हां खां तव्हांजो नंबर वठंदो स्क्रीन ते पंहिंजो नंबर न ॿुधाइजो महिरबानी करे पंहिंजो मसइलो ॿुधायो अच्छा मसइलो इहो आहे त मुंहिंजे हस्बैंड जो मसइलो आहे उनजी जॉब जो अप्लाई कयो वियो डिसीज कोटा जे लाइ साइंसिस में विया बि हुआ कराची पर उहो मसइलो हल न आहे थियो कहने विया आदि जी कहने विया जी तव्हां वटि कराची आया हुआ हां डिसीज कोटा जे लाइ त साईं जी जेके CM जी सिग्नेचर सभु बि सॼो कमु थी वियो आहे सेकंड हाउस मां और DCS सां सिग्नेचर कनि त उहो कमु थी वेंदो पोइ उहो त सचो हुअसि न CM हाउस में त भई हिननि जो कमु जेका आहे समरी कढो हाणे जेकॾहिं उते रहे हा अधो त पोइ थी वञे छा कमु जे ॻोठु वियो आहे त हाणे ख़बर न आहे पोइ थी वियो वरी जी न CM हाउस जे तव्हां हुननि खे चयो त 99% थींदो न मां हुनजो रीज़न पुछंदमि छो एक्चुअली उहो असांजो कमु त राइट त आहे न हुननि जो न अॻियां केरु आहे न पोयां केरु आहे फादर जी डेथ खां पोइ हुननि जो त राइट आहे ठीकु आहे दी ठीकु आहे कोशिशि कयूं पिया जेकॾहिं अधु वरी महिरबानी करे ॾाढो परेशान आहियूं असां ॾाढो परेशान आहियूं महिरबानी करे कुझु हेल्प थी वञे वरी हिनखे अधे खे वरी मोकिलियो हिकु दफ़ो मां ॾे वरी अचे त पोइ पुछी वठंदासीं हुनजी पोज़ीशन अदी तव्हां पंहिंजो नंबर महिरबानी करे असांजे कंट्रोल रूम ते लिखाए छॾियो तव्हां हिननि जो नंबर वठी छॾियो शुजरा साहब बारदाने जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे हिन वक़्तु बम्पर क्रॉप थियो आहे
कणक जो जेकॾहिं फसल घटि थो थिए तॾहिं बि आबादगारनि लाइ परेशानी आहे जेकॾहिं वधीक थिए थो तॾहिं बि आबादगार ॾचे में आहिनि ऐं मुस्तक़िल ॾिठो वञे सॼी सिंध जो को अहिड़ो ज़िलो को अहिड़ो तालुको कोन्हे जिते आबादगार एहतजाज न कंदा हुजनि सभिनी इहो जीनियन मसइलो आहे ॾिसो हाणे शिकायतुनि जो ॾिसो हज़ारो न थी सघियो पर उन्हनि जो नुक़सानु जंहिंजो थियणो हो थी वियो न मिसाल हाणे तव्हां ॾिसो न तव्हांखे जेकॾहिं घर में वठिणो आहे मण कंहिं शइ जो तव्हां मण ई वठंदो न ॿ मण त न वठंदो न गवर्नमेंट सां इहो मसइलो आहे गवर्नमेंट खे खपनि 11 लख टन हाणे 11 लख टन उते जेको किराब थियो आहे 60 लख टन जो थियो हाणे 60 लख गवर्नमेंट कीअं ख़रीद कंदी पर बारदाणे जी विरासत गैर मुंसिफ़ाणी थिए थी इन में बेक़ाइदगियूं आहिनि तमामु घणियूं ख़ुराक वारे वज़ीर बि पाण छापा हया हुआ मुंहिंजे ख़्याल में त उन इलाइक़े जो जेको चूंडियल नुमाइंदो आहे MP आहे उन वञी करे बारदाणो उतां ताला तोड़े करे खयो इन तरह जूं जेकॾहिं दीनादास्ती शिकायतूं थियनि थियूं इहो घणो मसइलो ईअं आहे त माण्हू घणो उनखे वधाए पेश कनि था पिया न इहो पिणु ख़ुराक वज़ीर साहिबु एक्सेप्ट कई इहा ॻाल्हि हा वाक़ई ईअं आहे असां कोशिशि कयूं था इन्हनि मामलनि खे घटि कयूं हल कयूं ऐं उन्हनि मुंहिंजे प्रोग्राम में लाइव उन्हनि जेको आहे सो रिक्वेस्ट बि कई हुई त चूंडियल नुमाइंदा घटि में घटि अहिड़ियूं हरकतूं न कनि त आम माण्हुनि खे कुझु त रिलीफ मिली सघे ॿुधायमि न त हाणे प्रॉब्लम गवर्नमेंट जो इहो ई आहे त हुनखे 11 लख टन ख़रीद करणी ऐं 60 लख ख़रीद न कंदो ऐं 60 लख जे न ख़रीद कंदो त 11 लख में ज़ाहिर आहे 11 लख मां टन जा असां बारदाणो ॾींदासीं न वधीक त ॾेई नथा सघूं न असां इन करे माण्हू खे प्रॉब्लम थिए थो ॿियो तव्हांजी इहा बि ॻाल्हि आहे त सियासी असर घणो इस्तेमालु कनि था ॿियो पैसा बि ॾोकड़ बि इस्तेमालु कनि था शेदात कोट मां कॉलर कॉल कई आहे सद्दाम मस्तोई शायदि असांखे कॉल कई आहे हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम वाली जी अदा पहिरीं पंहिंजो नंबर लिखायो प्लीज जी 0336 जी 3545 213 जी 213 जी अदा ॿुधायो सर इहो मसइलो इहो आहे जो असांजे एक्सपोर्ट जे भरिसां मीरो खान माना रोड लॻंदो आहे उनजे भरिसां तक़रीबन मुक़ाम हुयो तक़रीबन 100 साल जे तक़रीबन उनमें 6 ॻोठ या ॻोठ हूंदा हुआसीं उनमें माना जेके मयत वेंदी में उते दफ़नाईंदा हुआसीं हाणे मिली भगत करे माफ़िया उतां वारी खणाइनि था हिसाब सां को तुंहिंजे मंझी ज़मीन आहे को तुंहिंजे मंझी ज़मीन आहे आपके किशन कोर्ट जो नोटिस आयो आहे न पुलिस थी मञे न को चङो मथो थो मञे असां एॾा परेशान यकीन कयो त ॾाढा परेशान तव्हांजो ज़िलो लाड़काणो आहे या कंबर शहदाद कोट ठीकु आहे दादा सुबुह तो असां ॻाल्हाईंदुसि इनशाला मसइलो हल कंदासीं महिरबानी कजो दादा असां परेशान आहियूं कोर्ट वञनि था की नोटिस ॾिनो आहे बाक़ाइदे सां असांजे हक़ में ॾिनो आहे पर न कोई हुनखे MP मञण वारो आहे न कोई पुलिस वारो मञण बाबा तव्हां हाई कोर्ट में वञो ठीकु आहे भाउ सुभाणे तोसां ॻाल्हाईंदुसि पोइ मसइलो कोशिशि कंदासीं त अलाह करे हल थिए बाक़ी लैंड ग्रेबर त जिते किथे आहिनि कराची में बि आहिनि हैदराबाद में बि आहिनि ऐं ॻोठनि में बि आहिनि जेके लैंड ग्रेबरी कनि था पिया ऐं माण्हुनि खे तकलीफ़ पहुचाइनि था तव्हांखे तकलीफ़ आहे माण्हू खे शर्म बि नथो अचे त असां ज़िंदा इंसाननि खे त हू बख़्शनि कोन था पर मयतनि खे बि कोन था बख़्शनि उतां बि मिटी पिया खणनि उतां बि उहा खणनि पिया त इहा शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे वरी बि इनशाला ॻाल्हाईंदासीं हुनजे एडमिनिस्ट्रेशन सां ऐं तव्हांजो मसइलो हल कंदासीं इनशाला यकीनन इहो तमामु वॾो मसइलो आहे त क़ब्रिस्ताननि खे बख़्श नथो कयो वञे माण्हू अलाह कोन था ॾिजनि हाणे क़ब्रिस्तान किथे ॾिजंदा हूंदा ऐं क़ब्रिस्तान खे खणणु वॾो सख़्तु गुनाह आहे बिल्कुलु त भई हुन कंहिं बि मैयत जी बेहरमती थिए या हुनजी मिटी ख़राबु थी वञे ॾाढी बेहरमती आहे इन करे पाण खे शर्म अचणु खपे बाक़ी कॉलर असांखे कॉल कई आहे कोट गुलाम मोहम्मद मां गुलबार शहर बलोच हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम वादी बस मेरा नंबर नोट करे लो मुझे जी जी अदा ॿुधायो जी 3372 462 जी अदा मसलो ॿुधायो तो यो तो साईं आगे विकास कई वादार के खिलाफ वो आया तो इलेक्शन कोन कयो ऑफिस में व्यापी तो उन को गांठ बुधाना तैयार कोन छा मसलो आहे शर साहब अरे वो रेटिंग जी के रिसर्च कोन हर महीने 24 बिल मोकलने आगे चक्कर पे वाला फोन पे राब्तो थियो पर वो मञणला तैयार कोन ऑफिस में आई त जेको करणो वो करे छडियो असा कुछ भी बुधाना वापडा वाला
या सर बापदारा बिल्कुल उन्हें नहीं तव्हां ॻाल्हायो आहे लोन ख़ासि करे अदा वापडा वारा वाइट एलिफेंट ये कीअं कब्ज़े ईंदा छो जो असांजी त सूबा आहे हुन में कब्ज़े में कोन्हे पोइ बि ॻाल्हाईंदासीं ॿीहर वरी कोशिशि कंदासीं तव्हांजो मसइलो हल थिए हेलो तव्हांखे एसडी जो नंबर ॾींदुसि भले ॻाल्हाए वठिजाओ SD नंबर सुबुह ॾिजांइ पोइ ॻाल्हाईंदासीं हाज़िर ठीक है सर महिरबानी सर ओके करिया हाज़िर भाउ गुलबार शहर बलोच कोच गुलाम मोहम्मद मां असांखे कॉल कई प्रोग्राम जे विच में तव्हां ॻाल्हि कई पई कि मस्तोई जो जंहिंजो मसइलो तव्हां हल कयो आहे या जिन जे ज़रिए मसइलो हिकिड़ो अमन नवाज़ मक्सी साहिबु हुयो उन शहदाद कोट लाइ चयो त मुंहिंजे गली में लाइटूं कोन्ह पोइ असां जेका थोरी कोशिशि कईसीं त वरी मां हुनखे फ़ोन करे पुछा कयमि टे चौथे ॾींहं ते त हुन चयो त साईं तव्हांजी महिरबानी असां वटि लाइटूं लॻी वियूं मूंखे ॾाढी ख़ुशी थी त घटि में घटि माण्हू ॿुधायो त सही त असांजो हिकिड़ो कमु थी वियो आहे ऐं उहो माण्हू ॾाढो ख़ुशि हुयो ऐं चए पियो त अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो मां चयो त इहे असांखे खपे दवायूं खपनि स्ट्रीट लाइट उहो हुनजो मसइलो हल थी वियो त हिन करे असांखे बि ख़ुशी थी यकीनन जीअं जीअं माण्हुनि जा मसइला हल थींदा त ज़ाहिर ख़ुशी थींदी असांखे बि ख़ुशी थिए थी असां पंहिंजो टाइम ॾियूं था हिते तव्हां तकलीफ़ कयो था असां तकलीफ़ कयूं था वरी उतां वञी फ़ोन कयूं था पिया त हुन में जेकॾहिं को माण्हू ॿुधाए थो साईं तव्हांजी महिरबानी ऐं हीउ मसइलो हल थी वियो त असांखे त ख़ुशी थींदी कुंदरी मां अलाह ॾिनो ख़ासि खेली असांखे कॉल कई आहे हेलो अस्सलाम वालेकुम अदा पहिरीं पंहिंजो नंबर लिखाए छॾियो हा अॼु मुंहिंजो नंबर लिख 0300 पूरो 0300 33 अदा वरी ॿुधाइजो अॼु 0300 पूरो जी जी 33 33 28 28 08 08 जी 508 अली 508 ठीक आहे जी जी आजी साहब मूंखे मोकिलियो डीएसपी सामारो इन वटि वियुसि इन माना फोन मसइलो हल कयो वरी एसपी साहब खे चयसि उन वटि वियुसि त अञा उहो मुंहिंजो मसइलो हल कोन थियो अलाह न पोइ हाणे ईअं कीअं ख़बर पए यार असां वली अला त कोन्हे तूं जेकॾहिं नथो ॿुधाए सघे ॿुधाए हा असांखे अर्ज़ु सारी इहो आहे त हारी को मुंहिंजा पीर खालद जा कोर्ट करे विया उनजे हुन मसइल जेको इनजो कमज़ार उन हारियुनि ते एफआईआर कटाई ऐं मूंखां 1 किलोमीटर परे वेठा आहिनि उते बि हिन एफआईआर कटाई हा मां त चयोमांसि एसपी खे वरी सुभाणे ॿीहर चवंदुमि पुछंदोमांसि ठीकु आहे पर एसपी खावड़ साहब वटि पाण मिलियसि वियो था उनखे पिथोरो डीएसपी ॾांहुं मोकिलियो तुंहिंजी इनकारी कंदो पिथोरो डीएसपी बि आयो पर उहो अञा मसइलो हल थियणु कोन थियो उते बि पिथोरो डीएसपी जो नंबर अथई तो वटि सर पिथोरे जो आऊं तोखे मैसेज करे मोकिले ॾेई सघां थो सुभाणे मां तोसां ॻाल्हाईंदुसि पोइ मूंखे ॾिजांइ डीएसपी साहिब जो नंबर त मां उनखे ॻाल्हि कॉल करे तो पुछां त छा थियो तुंहिंजे लाइ सर तुंहिंजी महिरबानी न दुआ कर दुआ करो था दुआ करो इंशाल्लाह थी वेंदो कमु कुंदरी मां अलाह ॾिनो ख़ासि खेली असांखे कॉल कई नाज़रीन तव्हां स्क्रीन ते असांजो लाइव नंबर ॾिसी सघो था तव्हां पंहिंजे कंहिं बि मसइले कंहिं बि जाइज़ शिकायत जे हवाले सां इन प्रोग्राम में तव्हां लाइव कॉल करे शामिल थी सघो था ऐं शुजरा साहिब सां तव्हां ॻाल्हि ॿोल करे सघो था पंहिंजो मसइलो बयानु करे सघो था शुजरा साहिब तव्हां जीअं त इन प्लेटफॉर्म जे ज़रिए तव्हां ताईं कॉल्स अचनि थियूं माण्हुनि जा पंहिंजा मसइला तव्हां ताईं पहुचनि था तव्हां उन्हनि खे हल करण जी कोशिशि कयो था वरी असां उन्हनि खे अपडेट बि ॿुधायूं था रिस्पॉन्स तव्हां सम्झो था माण्हुनि में का बहितरी अचे पई ऑफिसरनि में या उन्हनि जो हाल उहो ई आहे जेको केतिरा ई साल अॻु में जेको असां डिस्कस कंदा रहिया ऑफिसरनि जी बि काफ़ी मजबूरी थी सघे थी बहरहाल असांजे हिन करे हिन प्रोग्राम जे करे ऐं असांजी डायरेक्ट उन्हनि खे कॉल करण जे करे काफ़ी माण्हुनि जा कम थिया आहिनि ऐं ॿियो न त बि ईअं ऑफिसर को ॻाल्हाए थो पियो कंहिं ग़रीब सां जीअं लास्ट टाइम हिकिड़ो पाण कॉल कई त पाणी कोन्हे त हुन सां चीफ इंजीनियर बि ॻाल्हायो ॿियनि बि ॻाल्हायो त इहा ग़रीब माण्हुनि लाइ वॾी ॻाल्हि आहे न जीअं हाणे मंगसी जो इहो लाइट्स वारो मसइलो लाइट वारो मसइलो जेको हल थियो त इहे वॾी ॻाल्हि आहे त ग़रीबनि जो थोरो घणो कमु थिए कॉलर असां सां लाइन ते आहे प्रोग्राम जो टाइम बि पंहिंजी पुॼाणी ते पहुची चुको आहे कजलो ख़ान शहदाद कोट मां असांखे कॉल कई आहे हेलो अस्सलाम वालेकुम जी अदा ठीकु ठाक अदा पहिरीं पंहिंजो नंबर लिखायो प्लीज़ 0333 जी 750 जी 7669 जी अदा अभी यो मसलो यो ड्रेनेज असांजी मला हलण छा सदापुर में ड्रेनेज सिस्टम नालियूं रोड कजला फोन त कंदो न फोन कम न थियो आहे असांजो फोन त मां फोन ते ॻाल्हायो मूंखे चए त इहो डीपीओ सां मां ॻाल्हायां थो वरी मां तव्हांखे ॿुधायां थो पोइ वरी मूंखे जवाब बि न मिलियो तूं फोन ई नथो खणे त पोइ काॾे वञूं असां
फोन त कर फोन मुंहिंजी खुलियल आहे तव्हां फोन ते ॻाल्हाई त मां खई कोन साईं। न न ॿिए दफ़े मां फोन करे ॿुधाइण चाहियां पियो तुंहिंजी फोन ई कोन लॻी। न ते फोन त मुंहिंजी खुली न। चलो ठीकु आहे सुभाणे असांजे महले में वॾी साईं अलाह कंदो दादा असां कोशिशि कंदा महिरबानी करे फोन खणंदा कयो असांजी। गजलू ख़ान शहदाद कोट मां असांखे कॉल कई कोशिशि कंदा कयो त तव्हां जॾहिं तव्हांखे कॉल कई वञे थी त कॉल रिसीव कयो या ॿीहर फोन कई हम त ॿुधाइण चाहियां पियो त भई तूं फलाणे माण्हू सां मिल त फोन ई न खई। अच्छा फोन न खई त हाणे मां छा कयां हुनजे लाइ। हा सही तव्हां फोन ज़रूरु खणंदा कयो रेस्पॉन्स जॾहिं तव्हांखे मिले थो तव्हां कोशिशि कंदा कयो त जेकॾहिं तव्हांजो मसइलो हल थो थिए या मसइलो नथो हल थिए ॿिन्ही सूरतनि में तव्हां ॿीहर उन कम खां उन शिकायत खां असांखे आगाह करे सघो। अच्छा शुजरा साहब इहो त शिकायत हिकिड़ी तव्हां बि अॼु ॿुधाई त जिन खे तव्हां कॉल कयो था केॾी महिल कॉल अटेंड नथी थिए या जिन जा मसइला हल थी वञनि था त उहे वरी वापसि फ़ोन करे ॿुधाइनि कोन था। इहा बिल्कुलु 100% ॻाल्हि आहे त मां ॿुधायां पियो जीअं साईं वसीम अब्बासी साहिबु वाटर सप्लाई चए ठरी बि किथे उते वाटर सप्लाई कोन्हे सची ॿुधो 4 ॾींहं मां मुसलसल हुनजी फ़ोन ते मुसलसल फ़ोन कयुमि त भई हाणे मन खणे पर 4 ॾींहं को रिस्पॉन्स कोन ॾिनो। वरी पाण बि कोन ॾिसां वरी कजले खे मां फ़ोन कयुमि त इहो कजलो कोन पियो खणे। हाणे इन में जेकॾहिं फ़ोन नथा खणनि त पोइ अॼु राब्तो थी वियो ऐं कोशिशि हाणे असां स्क्रीन जे ते बि उन्हनि खे चयो आहे त कोशिशि कंदा त तव्हांखे जॾहिं कॉल वञे थी त तव्हां घटि में घटि रेस्पॉन्स ज़रूरु कंदा कयो त तव्हांजा ई जेके जाइज़ मसइला आहिनि शिकायतूं आहिनि उहे मसइला हल थी सघनि उहे शिकायतूं ख़तमु थी सघनि। शुजरा साहब अॼु जे प्रोग्राम जो वक़्त ते पंहिंजी पुॼाणी त पहुचे थो वॾी महिरबानी तव्हां ख़ासि तौर ते टाइम कढी प्रोग्राम में शिरकत कयो था। नाज़रीन ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त अल्लाह वाहे।